जो अंडा तरकारी करा हबो ए अंडा सिझाई छी हमर पियाज कटा के रखाई छी आलू पियाज ना पर सिझाई छी अंडा खोला हला आरो मेरा काला Kalau bakala ke lala mur be hale ko bakala bakala bolala eta eta pore pakabo se batta pura hei asani be eta gotte onda bakala pakabo पकाई देता कोई गोला हला पूरा